मूंखे जमाल जे क्रिश खे ॾिसणो पवंदो हो, जंहिं अंदाज़ में हिकदम चेंज थियो आहे। मूंखे लॻे थो त किथे हू ग़लति क़दम न खणी वेही हो। जमाल, केॾों जी तयारी आहे? मम्मा कुछ दोस्तन सां मिलण थो वञा, जल्दी मोटींदुसि, मथे पे वञा फ्रेश थियण। तव्हांखे को कमु आहे? हा, कम त आहे, पर तो मोहतरम के कुछ वक्त मिले त कुछ चवां, कुछ पुछां ऐं कुछ कयां न। ओके मम्मा ओके, मां तव्हांखे शाम जो एक्सक्लूसिव टाइम ॾींदुसि। हाणे छो न? मम्मा शाम जो प्लीज, मूं चयो मां तव्हां सां ज़रूरु वेहंदुसि। हाणे अलाए छा थींदो। मूं त धीअ जे प्यार में चिखीस भॼाए त छॾियो, पर हाणे गुलज़ार अलाए कहिड़ा वेल कंदो। मां पाण बि छा कयां, छोरी मूंखे मजबूर करियो थो। Pick up the phone, Jamal. Pick up the phone. हाँ परी, छा थियो आहे? इमरान छा पियो ॿुधाए त? हाँ जमाल, मुंहिंजो अदा गुलज़ार निकाह कराए छॾियो आहे। जमाल, मां अहिड़े कंहिं बि रिश्ते में नथी बचिजणु चाहियां। जमाल, मां सिर्फ़ु तोसां प्यार कयो आहे, मां तोसां गॾु थी रहणु चाहियां। मूंखे त वठी वञ प्लीज़। गुलज़ार इहो कीअं थो करे सघे? पर अम्मा, हाँ, अम्मा मूंसां गॾु आहे। अम्मा पाण चयो आहे त तूं भली वञ जमाल सां गॾु। हाँ, तूं अम्मा सां ॻाल्हाए। अम्मा इहो छा कयो आहे ते गुलज़ार? बसि अम्मा, असीं छा कयूं? ये छोकरी तोखां सवार रही नथी सघे, हिन त असांखे मजबूर करे छॾियो बाबा। ऐं ही पाण खे मारे छॾींदी। अम्मा मां बि त परी खे एतिरो ई चाहियां थो। ऐं तूं चाहीं त अची हिनखे वठी वञ। जी अम्मा, मां सम्झी नथो सघां, तव्हां छा पिया चओ? जमाल, तूं जल्दी अच, मां तोसां गॾु हलण लाइ तयार आहियां। पर परी इहो कीअं मुमकिन आहे? हाणे तूं जमाल, जेकॾहिं तूं न ईंदे त मां पंहिंजो पाण खे मारे छॾींदीसांइ। ओके मां अचां थो, पर मूंखे तूं इहो ॿुधाए, तूं घरां कीअं निकिरंदीअं? तूं जंहिं वक़्तु चवंदे मां घरों निकिरी ईंदसि। ओके मां कुझु बंदोबस्तु करे तोखे ॿुधायां थो। ओके जमाल, मूं पंहिंजी ज़िंदगी ऐं इज़त तुंहिंजे हवाले कई आहे। मुंहिंजे हिन क़दम जी लज रखजांइ, मां तुंहिंजो इंतज़ारु कंदसि। अरे तूं वञ ज़िंदगी मां गुलज़ार मजीद खे पाणे जवाब ॾींदसि। ऐं हा, ज़ेवर न खणी वञजांइ, पंहिंजा कपिड़ा खणी वञजांइ। तोखे ज़ेवर जी ज़रूरत पई त मूंखे कॉल कजांइ। अम्मा, अॼु तो मूंखे उहे सभु कुझु ॾेई छॾियो।
जिंजा मूं ख्वाब ॾिठा हुया तूं अॼु मूंखे उहा जन्नत ॾिनी आहे जेका तुंहिंजे पेरनि हेठां आहे। तो अॼु बाबा जे न हुजण जी कमी पूरी करे छॾे। मुझे माफ करे जाए, मां तोखां बगैर नथी रही सघां, मां जमाल खां बगैर नथी रही सघां, मूंखे माफ करे छॾ। मजिद मुंहिंजो लावां लहंदो, मजिद मुंहिंजो लावां लहंदो, ओ कुंवार वठी घर ईंदो, मां ख़ुशीअ मथी सहरा ॻायां, मां ख़ुशीअ मथी सहरा ॻायां, ओ कुंवार वठी घर ईंदो, मां ख़ुशीअ मथी सहरा ॻायां, मां ख़ुशीअ मथी झुमरियूं पायां। छा थियो बा? ख़ैर त आहे? ज़लील थी आसी अम्मा, नक वढिजी वियो, समूरी ज़िंदगी जी इज़त खे रखियो पिया अचूं, धूड़ थी वियो आहे। तुंहिंजी भाणे जी निकाह खां पोइ राति पंहिंजी आशना सां घरां भॼी वई, असांखे ख़राब ऐं ख्वार करे, असांजो पटको धूड़ करे। इहो छा थो चई? दिमाग़ त जाइ ते थई। दिमाग़ त हाणे मां गुलज़ार वारनि जो जाइ ते आणींदुसि। मां तूं ॾिस जाए त मां हाणे छा थो कयां? हाणे परी मुंहिंजी इज़त आहे, मुंहिंजो नंग आहे, हाणे मुंहिंजो मसलो आहे त मां इनखे कीअं थो हल कयां। मूंखे ॻाल्हि सम्झाए त सही, कीअं चयो आहे तोखे? तुंहिंजे घणे घुरे भाणेजे जी फोन आई गुलज़ार जी, चइबो त परी राति घरां भॼी वई। मार ख़ुदा जी का पवेस छोरीअ खे निभागी कंहिं जाइ जी। मूं त चयो थे त छोरीअ जे लछण मूं अॻे ई पिंघे में ॾिसी वरिता, संदसि जा आरकान त पधरा हा। मूं त हरू भरू भेण जो तुख़ुम सम्झी पाण सां ते गॾायो। हाणे छा कंदे अबा? हल त हली हुन जो मुंहुं कारो करे अचूं। उथी हल। छा हली कयूं? कहिड़े मुंहुं सां हलूं? हलणो पवंदो, नंग आहे तुंहिंजो, निकाह जी सुन्नत तो अदा कई। पर अम्मा कज़ाऊं त हू करे वई। हाय हाय परी तुंहिंजा भाग, हाणे त तूं जमाल जी ज़ाल थींदीअ, तोखे उहो ऐश आराम ऐं सुकून मिलंदो जंहिंजा तूं ख्वाब ॾिसंदी रही आहीं। हाणे त तोखे ख़िदमत जे लाइ नौकरियाणी हूंदई, पाइण जे लाइ नवां नवां महांगा कपिड़ा हूंदई, ज़ेवर हूंदा, क़िस्मनि क़िस्मनि जी परफ्यूम्स हूंदई, घुमण जे लाइ गाॾियूं हूंदई। वाह परी वाह, तूं त इहो सभु कुझु माणे वतो। अरे मुंहिंजी जान माफ़ कर भला, इतनी नंढड़ी ॻाल्हि जी एॾी सज़ा? बिल्कुल भी न, माफ़ी जी का भी गुंजाइश न है। तू सॼा सारा 10 मिंट लेट करे आयो आहीं, मथां वरी मूं ते एहसान तो करी त मां तुंहिंजे करे फास्ट ड्राइव करे आयो आहियां।
सिग्नल तोड़ण जो चालान पे करे आयो आहियां। अरे बाबा मूं हथ जोड़िया कन पकड़िया हाणे त माफ़ कर भला 2 ॾंड में तोखे डिनर करायां ऐं शॉपिंग करायां पोइ त बस न। तू घणा दफ़ा मुंहिंजे एतबार खे टोड़ियो आहे, तुझे यादि अथई? ओहो हाणे बाबा सॉरी ओके माफ़ कर ॿीहर ईअं ग़लती मां न कंदुसि। जमाल, तोखे इहो सम्झणो पवंदो त चाहत रूह जी बुख जो अहसासु आहे। जीअं सियारे में जिस्म खे गरम तड़के जी ज़रूरत हूंदी आहे, तीअं ई रूह खे चाहत जे तेज़ तड़के जी ज़रूरत हूंदी आहे। ओके बाबा मूं मञियो, मुंहिंजे अबनि ॾाॾनि बि मञियो, मुंहिंजी अॻिते ईंदड़ 7 पीढ़ियुनि बि मञियो त चाहत मिटी जी थधी छांव आहे, चाहत ऊन्हारे जी रातिनि में हंध जी थधाण आहे ऐं चाहत लाइ छा छा आहे ईअं न सभु कुझु यादि आहे। मूंखां साईं जन जो को बि लेक्चर न आहे विसरियो। प्लीज़ हाणे इन खां सवाइ कुझु ॻाल्हाए, ॿुधा तोखे डिनर में छा खाइणो आहे? पहिरियां मुंहिंजो लेक्चर मुकम्मल थिए पोइ खाइण जी ॻाल्हि कर। हा त पोइ मां छा पई चयो? मां चाहियां थी त तो वटि दोस्ती सिर्फ़ु फैंटेसी न, रूह जो उहो लिबास हुजे जंहिंखे एहतराम, अक़ीदत ऐं सेक्रीफाइस जे धागनि सां सिबियो वेंदो आहे। परी प्लीज़ फ़िलहाल त मां सेक्रीफाइस पियो कयां, मुंहिंजे पेट में पुलिस कचे जो इलाइक़ो सम्झी लथी आहे। यार एतिरी नंढड़ी ग़लती जी एॾी वॾी सज़ा छो पई ॾीं? प्लीज़ मूंखे बुख लॻी आहे। अञा थोरो तर्स कि मुंहिंजी मोल शाइर जी पूरी डायरी तोखे ॿुधाइणी आहे, तॾहिं त वञी तूं पंहिंजे 10 मिंटनि जे इंतज़ार खे सम्झंदे। जॾहिं रूह खे सचाई जे पाणी सां वेझारे दोस्ती जो लिबास पाराइबो आहे त उहो तख़युल तुंहिंजी तख़लीक़ बणिजी तुंहिंजे साम्हूं ईंदो। मूंखे तुंहिंजो इहो समूरो फरसूदो फ़लसफ़ो यादि आहे। मूं ते ऐं मुंहिंजे पेट ते रहम कर यार, मूंखे बुख लॻी आहे। हा त पोइ ठीकु आहे, तूं परी राणीअ खे डिनर कराई थो या न? मुंहिंजी राणी छा खाइण पसंदि कंदी? जमाल, छा तूं सॼी ज़िंदगी मूंसां ईअं ई हूंदे? छा मुंहिंजे लाइ ईअं ई सिर झुकाए रखंदे, मुंहिंजी हा में हा मिलाईंदे? हा पर तोखां शादी खां पोइ न मानी लाइ मुंहिंजे घर जूं नौकरानियूं पुछंदियूं, मां कोन पुछंदो मां अम्मा जा पादर न आहिनि खाइणा मूंखे। अल्लाह खैर करे। जमाल हिन वक़्त ताईं फ़ोन बि न आहे कयो, अलाए किथे रहिजी वियो, पोइ हिते अलाए छा सूरत हाल हूंदी। जमाल जी फ़ोन। हेलो जना, तू किथे आई जमाल? मुझे को परेशान पई थियां, तू केड़े महिल ईंदे? जाना मां 10 मिंटनि में तैयार थी तो वटि अचां थो। होॾा जी छा सूरत हाल आहे? अदा गुलज़ार बाबत का ख़बर पई? मां हर्षे तोखे ॿुधायां थो, तूं परेशान न थी। भला इहो ॿुधा तो मानी बानी खाधी आहे? हाँ मां मानी खाधी आहे। जमाल प्लीज़ तू जल्दी अच, मूंखे डप पियो लॻे। ओके ओके रिलैक्स, आई एम जस्ट कमिंग। तव्हां थोरी देरि लाइ मुंहिंजी ऑफिस में अचो। तव्हां वञो, मां अचां। ओके ओके अल्लाह हाफ़िज़। ओके हाँ प्लीज़ वेहो। जी सर। ॾिसो मूंखे ख़बर आहे त तव्हां हिते कुझु महीननि जे लाइ आया आहियो ऐं यूनिवर्सिटियूं तव्हांखे इन्हनि इदारनि में मोकिलींदियूं आहिनि त तव्हां हिते वञी कुझु सिखो ऐं मां चाहियां थो त तव्हां हितां कुझु सिखी वञो। जी बिल्कुलु सर, मां काफ़ी सिखियो आहे। गुड। अञा बि सिखण जो प्रोसेस हले थो। मां तव्हां खां कुझु अहम सुवाल कंदुसि ऐं मां उमीद थो कयां
तव्हां मूंखे उन्हनि जा सही जवाब ॾींदव। तव्हां मजीद खे असिस्ट था कयो? हिन जे तरफ़ां जेके टॉक्स तव्हांखे मिलनि था, छा उहे डायरेक्टली ऑर्गेनाइजेशन जे फ़ाइदे में आहिनि? सॉरी सर, मां सम्झसि कोन। ॾिसो न, मूंखे काफ़ी अरसे खां हिकिड़ी इंफॉर्मेशन मिले पई त मजीद जेके अव्हांखे राइट्स अप लिखाया आहिनि उहे कंहिं ॿिए ऑर्गेनाइजेशन जी एडवोकेसी लाइ ख़तब पियो हाणे। सर बिल्कुलु ग़लति आहे, अहिड़ी का बि ॻाल्हि कोन्हे का। ना ही मजीद खां सलाह वरिती आहे। जेतिरे ख़तर मूंखे ख़बर आहे हू ऑफिस सां तमामु घणो सचो आहे। ओह, तव्हां त सर्टिफिकेट ॾियण में देरि ई न कई। सर जेका ॻाल्हि आहे तव्हांजे साम्हूं रखी आहे, बाक़ी तव्हां बहितर सम्झो था। ओके, भला तव्हां इहो ॿुधाए सघो था त मजीद अहिड़ी कहिड़ी एमरजेंसी में एतिरो जल्दी निकिरी आहे? न सर, आई एम सॉरी, मूंखे का बि ख़बर कान्हे का। चइबो त हू तव्हांखे बि कुझु कोन ॿुधाईंदो आहे। मुंहिंजो मक़सदु आहे त ऑफिस में हू कुझु तव्हां सां वधीक फ्रैंक आहे। बाक़ी ऑफिस जे ॿियनि माण्हुनि सां त हुन जी लॻंदी ई कोन्हे। मूंसां मजीद साहब सिर्फ़ु कम जे हवाले सां ॻाल्हाईंदो आहे। ऐं मां सम्झां थी हिकु ज़िमेदार माण्हू आहियो। ओके, सुठो कंदा आहियो ऐं खेसि ईअं करणु घुरिजे। ठीकु आहे, तव्हां वञो ऐं मूंखे पंहिंजी एक्टिविटी रिपोर्ट मोकिलिजो। जी सर, उहा मां मजीद ॾांहुं मोकिली आहे। मूं ॾांहुं बि मोकिलियो ऐं मां सम्झां थो त तव्हांखे तकलीफ़ कोन थींदी। जी सर, मां तव्हां सां शेयर कयां थी। सिधो छो नथी चई त खेसि एतिरी हुश ॾेई तो भॼायो आहे, हथ सां ख़राब करे छोकिरीअ खे हाणे वरी मिकुर थी करे। अंग त असांजो वटियो आहे न, बेड़ो त असांजो ॿोड़े वई आहे न मुंहिंजी धीअ। तव्हां मुंहिंजी खॾिजी मदद करण जे बजाए मूंखे लोयो पिया। भाउ जो इंसाफ़ आहे तव्हांजो। इन में इंसाफ़ जी कहिड़ी ॻाल्हि थी करीं? असां त शुरूअ सां ई छोकिरीअ जे लक्षणनि खां वाक़िफ़ हुआसीं। हर भेरे तोखे अची चयोसीं त अधी कुझु ख़्यालु कर, छोकिरी हथनि मां निकिरे थी। महार छिके रखीसि, पर तोखे केरु चए? तूं त ममता जे घोड़े ते चढ़ियल हुईं। यतीम हुई मुंहिंजी छोकिरी, गुगदाम हुई, गुंगी हुई मुंहिंजी। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।